अभी तक गैस एजेंसी के जांच नहीं हुआ, गैस के लिमिटेशन के जांच नहीं हुआ, मैन्युफैक्चर के जांच नहीं हुआ, गैस के। जी, निश्चित रूप से आज हमन जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के राजनीतिक विंग आज कुम्हारी थाना में ज्ञापन दे बर आए हन। चूँकि घटना 12 तारीख के हरे, जानकारी सब ला कि मीडिया में आ रहिस हे, प्रेस में आ रहिस हे, न्यूज़ में आ रहिस हे। 12 तारीख के हमर चार भाई बहिनी मन के गैस फटे के मामला से मृत्यु हो गए। चूँकि ये गैस अपने आप नहीं फटे हे, एमे घोर लापरवाही हमन ला बिजली विभाग के नजर आवत हे, काबर कि खराब इंसुलेशन के चलते, मौसम खराबी के वजह से खराब इंसुलेशन के कारण वहाँ पे चिंगारी उत्पन्न होइस। वो चिंगारी हा घर में पहुँचिस हे अउ घर में जलत रहिस हे गैस सिलेंडर, लइका मन खाना बनावत रहिस हे, ओकर वजह से वहाँ पे गैस में ब्लास्ट होइस, भयंकर ब्लास्ट होइस, जेकर से चार झन हमर भाई बहिनी मन के असमय मृत्यु हो गए। हमन चाहतन जोहार छत्तीसगढ़ पार्टी कि एकर ऊपर जल्द से जल्द कार्रवाई हो, एकर जोन विभागी हे, विद्युत विभाग हे, ओकर ऊपर कार्रवाई हो और जोन भी विद्युत विभाग से मुआवजा के प्रावधान हे, पीड़ित परिवार ला मिलना चाहिए। एकर लिए हमन जोहार छत्तीसगढ़ पार्टी निरंतर तत्पर हन, काबर कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी हमेशा स्थानीय मुद्दा ला उठाए के जिम्मेदारी ले हे छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़िया आवाज ला आगू बढ़ाए के जिम्मेदारी ले जोहार छत्तीसगढ़ पार्टी। ये बीच में हमन ह पीड़ित परिवार के साथ ओकर दुख में सम्मिलित होए बर हमन आए हन और ये बीच में जोहार छत्तीसगढ़ पार्टी कुम्हारी थाना में ज्ञापन देवत हन हमर टीआई महोदय जी ला। टीआई महोदय से तो आश्वासन मिलत हे, लेकिन फिर भी मैं बता देना चाहता हूँ कि यदि ये कार्रवाई अति शीघ्र अगर नहीं हो पाही तो निश्चित रूप से जोहार छत्तीसगढ़ पार्टी आज तो थाना में ज्ञापन दे हे, एकर अगले अउ जोन भी संवैधानिक बूता हम जोहार छत्तीसगढ़ पार्टी द्वारा जोन हमन चर्चा करके करथन, वो आगे भी हमन कार्रवाई करे बर हमन बाध्य रहबोन। अउ चाहत हन कि जोन भी पीड़ित परिवार ला, चाहे कोनो भी राजनीतिक पार्टी हो या अन्य कोई संगठन के माध्यम से या गांव स्तर में कोनो भी पार्टी, प्रभावशाली व्यक्ति के माध्यम से यदि पीड़ित परिवार ला कोनो भी प्रकार के धमकी चमकी यदि मिलत होही, तो आप मन सावचेत हो जाओ कि ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी काकरो से डरने वाला नहीं है। पीड़ित परिवार के साथ हमेशा ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी खड़े हे और हमेशा खड़े रही। यदि ओमन ला कोनो भी प्रकार के दबाव बनाए जाही कि आप मन ये आंदोलन बंद कर दो, आप मन ये मुआवजा ला बंद कर दो, तो ऐसे नहीं हो सके। जोहार छत्तीसगढ़ पार्टी द्वारा अगर केस आए ओकर बाद, तो ये केस पूर्णतः जोहार छत्तीसगढ़ पार्टी लिही अउ पीड़ित ला न्याय देवाए के बूता करही। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता। लगातार पीड़ित परिवार ऊपर कहीं ना कहीं से दबाव आत रहिस हे कि आप एकर नाम मत लो, आप ओकर नाम मत लो, ऐसे करके। तो हमन ह ज्ञापन दे ला एकर सेती आहन कि वो जेन दुर्घटना होए हे, तेन बिजली के जेन शॉर्ट सर्किट होइस हे, ऊपर खंभा से शॉर्ट सर्किट होके जेन ओकर आग टपकिस हे ओकर जो छानही में, ओकर बाद ये आग लगिस हे। आग लगे के बाद में सिलेंडर फटिस हे। तो हमर मन के एकदम सीधा मांग रहिस हे कि बिजली विभाग के ऊपर में एफआईआर करे जाए और जेन बिजली विभाग हे ओकरो द्वारा पीड़ित परिवार ला एक उचित मुआवजा दिलाया जाए। तो यही मांग ला लेके आज हमन ह कुम्हारी थाना में पहुंचे हन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। आगजनी की घटना के संबंध में चार मर्ग कायम किया जा चुका है। थाना कुम्हारी में एक आगजनी का इंटीमेशन कायम किया गया है। कलेक्टर महोदय द्वारा आगजनी के कारण क्या था, उसके संबंध में एक सात सदस्यीय कमेटी गठित किया है, जो स्पेशल उसमें स्पेशलिस्ट लोग हैं, उसकी जांच कर रहा है। जांच रिपोर्ट अभी आता है। तो हमर मन के मांग है कि बिजली विभाग के ऊपर एफआईआर करे जाए और जेन भी ओकर पर कार्रवाई हो सके, वो करे जाए।